शिव महासागर में सभी श्रोतावां ने राम राम, जय माता री, निवण प्रणाम। एक समय री वार्ता हुई, बादशाह अकबर आपरी कचेड़ी रे मायने दिल्ली में विराजमान गादी रे माथे। आ आकड़ाताड़ सभा जुड़ियोड़ी। बादशाह अकबर री कचेड़ी सभा रे मायने ए नौ रतन विराजमान, ए तानसेन, टोडरमल, मानसिंह, कवि गंग, बीरबल, अब्दुल रहीम खामखाना, मुल्ला दो प्याजा और कई अन्य विराजमान। सभा और जोरदार जुड़ियोड़ी। तो अकबर रे आला रे और बीरबल रे जिको थोड़ो वाद विवाद हो, मन मुटाव हो, कई दिनों है जिको चालतो। बारों विदेशों चार आदमी आया। आन बादशाह री सभा में कियो, हजूर जहांपनाह, म्हाणे देश हूँ चलन आया और सब जगह हर देश रे में, हर राज्य रे में म्हां गया। पण म्हाणे आने चार बातां रो उत्तर है जिको कोई नी दे सक्या। इण वास्ते म्हां आपरी कचेड़ी रे में बड़ी शोभा हुणी के भाई बादशाह अकबर री कचेड़ी में नौ रतन विराजमान और नौ रतन बुद्धिवान है, कोई उत्तर नी देवे, बादशाह अकबर री कचेड़ी में नौ रतन देवे। तो आपरी शोभा सुण एन म्हे आपरे आगे आया और आपरे विद्वान सब नौ रतन अठे विराजमान है। एन आगले ही बैठा है, म्हां चारों ही म्हाणा प्रश्न करां। बादशाह गादी रे माथे साइड में नीचे एकांत में बैठान दिया। अब अणमूं एक आदमी खड़ो हैन कियो, ए चार प्रश्न म्हाणा ईज है हजूर, उत्तर है जिको आपने सभा रे मायने नौ रतन है, अणमूं बीरबल जी री म्हां बड़ी शोभा सुणी, तो उत्तर ही है जिको बीरबल जी कनूं आप दिरावो। और बीरबल जी हाजर जवाबी है, कोई उत्तर नी दे सके, जकी बात रो उत्तर बीरबल देवे, तो म्हां भी उत्तर है जिको बीरबल कनूं सुणनी चावां। तो आपने अर्ज करां, देख विचार कर, चार प्रश्न है जिको करिया। पहलो प्रश्न, धरती रो बीच कठे? दूजो प्रश्न करियो, खुदा री खुदाई कठे? तीजो प्रश्न करियो, आकाश में तारा किता? चौथो प्रश्न करियो, संसार में आदमी ज्यादा है के लुगाई, नर ज्यादा है के नारी? ए चार प्रश्न है जिको बे करिया और कियो के भाई आने प्रश्नां रो उत्तर आपरी कचेड़ी रे मांई नौ रतन है। तो बीरबल बहुत बुद्धिवान है, तो बीरबल कनूं आप उत्तर दिराओ। बादशाह हाळा रे, नजीर खान रे, सलौत रे आपस रे मायने बैर भाव और बो ईज है जिको बारों आने विदेश हूँ चारां ने बुलाया। अबे देखन बोलिया, कियो सा बीरबल, बादशाह अकबर कियो, कियो भाई किकर आने चारूं बातां रो उत्तर है थारे कने? तो बीरबल देखन बोलियो, कियो हजूर जहांपनाह, उत्तर है पण थोड़ो टाइम लागी। कियो कितो टाइम लागी? कियो ज्यादा टाइम नी लेऊं, 6 महीना रो टाइम है जिको मने दे दो। 6 महीना हूं मैं आपने ई आगे कचेड़ी रे मांयने उत्तर है जिको दे देऊं। वे प्रश्न बूझण आळा ने कियो, तो कियो कीं कोनी। अगर आपरे बीरबल जी आणे प्रश्नां रो उत्तर देवण ने 6 महीना रो टाइम मांगे, तो 6 महीना रो टाइम है जिको म्हां दे देवां। प्रश्न भी बहुत जटिल और कठिन है, हरेक आदमी आणो उत्तर दे नी सके। अब बीरबल कियो, एकदम आपां आणो उत्तर है जिको कांई देवां। अब एक रात बादशाह रे कने रुक मेहमान नवाजी करा, बादशाह है जिको खूब सेवा करी और बीजे दिन पाछा रवाने हुगा। कियो 6 महीने हूं पाछा आपरी कचेड़ी रे मांयने आन हाजिर हुआ। अड़ने बीरबल है जिको आपरे घरे आयगा। घरे आन बैठा तो बीरबल रे चेहरा रे माथे उदासी। बीरबल रे घरूं पंडिताणी देखन बोलिया, कियो पंडित जी, आज चेहरो उदास क्यों, कांई बात हुई? कियो बात कांई हुई है, बादशाह है जिको प्रश्न करियो और प्रश्न रो उत्तर है जिको म्हारे कने तुरंत मिलियो नी, 6 महीना री मोहलत मांगी। और मैं कियो के भाई आज नी, 6 महीना हूं आपने है जिको उत्तर मिली, 6 महीना हूं उत्तर है जिको मिली, आज है जिको उत्तर नी मिले। जणा मैं हमें उत्तर रो है जिको खोज करूं। बादशाह अकबर है जिको आ बात की है, इण वास्ते मैं जाऊं। अब बीरबल नेड़ा नेड़ा विद्वान पंडित जाणकार हा जिकां रे कने गया, ज्ञान चर्चा आदान प्रदान करी, बातां करी, पण पूर्णतः संतुष्टि रो उत्तर वाने नी मिलियो। महीनो बीत्या, 2 महीना बीत्या, 3 महीना बीत्या, 4 महीना बीत्या, 5 महीना बीत्या। बीरबल है जिको आपरे घोड़ो ले और मारवाड़ रियासत जोधपुर देखी ने अड़ने आयगा। जोधपुर कने एक झंवर गांव है, झंवर रा चौधरी है जिको काली रावणा जात रा बहुत ही न्याव करता है। पुरखो जी रो नाम मुलका मासू रो, दूध रो दूध, पाणी रो पाणी करता। तो आपने अर्ज करूं, खेत में चौधरी साहब काम करता न अड़ने बीरबल है जिको घोड़ा री लगाम अपड़ियोड़ी, एन घोड़ा रे माथे चढ़िया नी, पाळा पाळा है जिको मारग मारग आवे। अड़ने साइड में खेत रे मांई चौधरी साहब खेड़ी री छियां बैठा। अब ई घोड़ा आळा ने देखियो, चौधरी रामा सामा करिया, राम राम, राम राम सा, राम राम। कियो आवो रा, थोड़ो विश्राम कर लो, एन पाणी आणी पी लो। बीरबल नेड़ा आया, बैठा, हथाई करी, रामा सामा कर, बातचीत करी, पाणी पियो। चौधरी देखन बोलिया, कियो भाई, आदमी तो कोई मोटा घरां लागो पेरवा सूं, पण चेहरा रे माथे उदासी है और कीं मन रे मांयने थाने दुख है जिको थे लिया बैठा हो। एड़ी आपरे कांई कोई दुख हुयो है, एड़ी आपरे कांई कोई चिंता हुई है। चिंता चिता समान है, चिंता हूँ चतुराई घटे, घट घट जाय शरीर। आप इतो दुख कहणो है, एन एड़ो आपरे कांई कलेश है वो बताओ। तो आपने अर्ज करां, देख विचार कर। बीरबल मन में सोचियो के कई जागा आपां गिया, दुआ बातां प्रश्न करिया, जिकां रो गौर करियो, ज्ञान रो आदान प्रदान करियो, आपां ने संतोषजनक उत्तर मिलियो कोनी। अब गरीब किसान है, खेत में काम करे, इर कने है जिको इतो भारी उत्तर कठूं मिली? एन आपां इने बतावां तो इर कने तो उत्तर है कोनी। पहली आपरे मनूं विचार कर लियो बीरबल। तो चौधरी साहब देखन कियो, बीरबल, आप बादशाह रा प्रधान हो केवो, एन आपरे कोई शंका है तो आप मने केवो, यूं विचार मत करो के भाई शंका रो समाधान अण बाबा कने है ही कि नी है ही। मारा पेरवास देख, मारी व्यवस्था देख, और मैं अबार जगह रे माथे, की जगह माथे हूँ, वो देख, इतो आश्चर्य मत करो। शंका रो समाधान भगवान रे काढ़नो होवे जणा की जगह ही मिल जावे। आप इतो मन में विचार मत लाओ, आपरे कोई दुख है वो प्रकट करो। तो बीरबल नूं ज्यादा आग्रह करियो तो बीरबल हूँ रहीज्यो नी। चार बातां वे बारूं आया, चार प्रश्न करिया, वे चारों ही प्रश्न बीरबल है जिको चौधरी साहब रे आगे कह दियो कि सा, चार बातां बूझी है। पहलो प्रश्न करियो है के धरती रो बीच कठे? दूजो प्रश्न करियो है खुदा री खुदाई कठे? तीसरो प्रश्न कियो है आकाश में तारा किता? चौथो प्रश्न करियो है के संसार में नर ज्यादा है के नारी, आदमी ज्यादा के लुगाई? मैं ही घणो ही पतो करियो, पण मारे आत्मा ने संतुष्ट हेवे जेड़ो उत्तर कठे मिलियो कोनी। जब मैं कियो इतो मोटो भारतवर्ष है, कठे कठे तो कोई मिली उत्तर देवण आलो। जणा घुमाई रे माथे निकलगो, कोल अब नेड़ो आवण आलो, 2-4 दिन घटे, उत्तर देणो जरूरी। तो आ बात सुणी और चौधरी साहब देखन विचार करियो कि अरे बीरबल जी, ई बात रो कांई विचार करो बेटी रा बापां, ए तो एक छोटा प्रश्न है, तुच्छ प्रश्न है। हालो, एन मैं हालूं बादशाह री कचेड़ी रे मांई, आपरे चारों प्रश्नां रो उत्तर देऊं और शंका रो समाधान करूं। तो बीरबल देखन कियो, खाली मने राजी करने वास्ते, मन ने ततापो देवने, संतुष्टि रे वास्ते तो नी केवो? पक्को जाणो ध्यान है आपने? कियो हाँ, पक्को जाणूं, ध्यान है, थे कोई दूजो विचार मत लाओ। मैं हालूं और मैं है जिको बादशाह अकबर ने आपरे ए चारों प्रश्नां रो उत्तर देऊं। पण मैं जेको मारे हाथे मारी वस्तु लेऊं, बा ले जाऊं नी, मने आज्ञा है नी कचेड़ी में? कियो आपने कोई रोक टोक नी करे। तो चौधरी साहब आपरे दो बळद बैल नारा ले लिया, बेवलो जेई जकी खांवा माथे मेल दी। अन आपरे मारवाड़ी पोशाक पैर, पाग पैर, धोती पैर, तिलंगी, जूतियां पैर न हुग्या रवाने। मारग रे मांयने धर कुंजां धर मजलां, धर कुंजां धर मजलां। आ बादशाह री कचेड़ी रे मांय जान हाजिर हुया। आगे आकड़ा ताड़ सभा, अन अकबर बीरबल ने उडीके कि भाई और तो सब आयगा, बीरबल महीनो भर हुगा बारे गियोड़ा, आया कोनी, अन कोल ही पूरो है उनाळो, 6 महीना पूरा हैगा, ए चार विदेश हूँ आया प्रश्न बूझने, ए ही है जिको आपरे आयगा। और बीरबल कठे गया? कियो आओ बीरबल आओ। ओ कचेड़ी रे मांय बळद नारा बैल लेन आया। अन ए कुण है? हाथ रे मांय लठ लियोड़ो, बेवलो लियोड़ो जेई। कियो ए म्हारे धर्म भाई है, गुरु भाई है, ए जिको आपरे शंका रो समाधान करी और ए चार प्रश्नां रो उत्तर है जिको ए ज देई। मैं कियो मैं दे दूं, कियो नहीं, आप तो बादशाह रे आगे हर बात रो उत्तर देवो ही हो, अन आप तो हाजिर जवाबी हो, आपरो तो नांव चले। अन राजा री पदवी, राज दियो है बादशाह अकबर आपने, बीरबल राजा री पदवी लागे आपरे। ए छोटा प्रश्नां रो उत्तर तो म्हारे भाई है जिका कियो मैं ही दे दूं। चौधरी है, मारवाड़ रा, झंवर गांव रा है। ए कियो मैं है जिको उत्तर देऊं। तो अकबर देखन बोलियो, कियो म्हाने तो शंका समाधान करनो काम है, प्रश्न रो उत्तर देवनो काम है, भणी थे देवो, चाहे भणी थाणे चौधरी भाई है, ए देवो। अबे चारों मूं एक आदमी खड़ो है, नजीर खान इशारो करियो, कियो हाँ, हमें बूझो आने। दोनां रो ही पैंकड़ बोलावणा, बीरबल ने ही खत्म कराणो बादशाह रे हाथूं, और ई चौधरी मदद करने आयो है तो इने ही खत्म कराणो। कियो सा, धरती रो बीच कठे? पहलो म्हाणो प्रश्न है। चौधरी हेठा बैठ, जेई बेवला ने यूं मेल, खांगो डोडो सीधो नाप, अन बादशाह री आगे गादी रे आंगल बेंत नाप। है होड़ा गादी रे एन बीचों बीच जान झंडो रोपियो। कियो ए सा अठे धरती रो बीच। हमें चारूं ही दिशा में, चारूं खूंटा में जा, अगर थाने शंको हुवे तो नाप लो। मैं म्हारे देखिनूं कह दियो के भाई ओ धरती रो बीच है। और थाणे चार मुख्य आदमी है, चार दिशा खूंट है, तो चारां ने मेल दो। बीरबल कठे जावे नी, अन मैं ही कठे जाऊं नी। गलत हुवे तो म्हां ई जागे ही बैठा। आपरे मेल रे बीरबल जी रे खने। बादशाह अकबर देखन बोलिया, कियो रे भाई किकर? बाबो के चौधरी जी की बात सही है, एक फर्क है। धरती रो बीच अठे ईज है। अब आपस में विचार करियो, कियो रे हमें हुंकारो भर लो, अगर आपां कह दियो कि हाँ, अठे कोनी, तो दुनिया में 200 ज्यादा है जिको देश रियासतां तो हजारों है। अन सात दीप रे मांयने धरती बंटियोड़ी नौ खंड में। कद जान पाउंडा नापांला, कद नाप करांला, पीढ़ियां बीत जावे तो ही नाप हेवे कोनी, अन मार्ग रे मांयने ही खत्म हेवाला। राजा जोगी अगन जल, ताखी उलटी रीत, डरता रो परसाराम जी, थोड़ी पाले परीत। बादशाह है कानां ऊं काचा, एन आ नी क्रोध रे महीने आपाणो नंबर लाग जा। हाल तो गेंद बण पाळा में, एक प्रश्न रो समाधान है, तीन पड़िया। एन पीढ़ियां खप जाला तो ही नाप हेवेला नी। चारूं ही बैठा है, कान अपड़ियो, कियो सा हजूर जहांपनाह, ए पुरखो जी केवे, राई घटे न तिल बढ़े। ओ अठे ज आपरी गादी रे आगे ही धरती रो बीच, जठे आपरी कचेड़ी गादी है, ओई धरती रो बीच। दूजी बात प्रश्न बूझियो के भाई खुदा री खुदाई कठे? बादशाह हवाखोरी खावणे वास्ते आ जमुना नदी बेवती, बादशाह रे कक्ष बणियोड़ो, वठे विश्राम करता, आराम करता। बठूं है जिको आपरो हवा खावणे गर्मी रे महीने ढक खोलता, जणा नदी बेती, नदी री धारा बेती, आ वी धारा ऊं ठंडी ठंडी लहरां आवती, हवा आवती, एसी कूलर ही लारे रहता, फ्रिज, एसी कूलर, पंखा सब लारे। आ देख विचार करन बाबो लेगा, बीरबल है जिको बताई दियो के ओ हिसाब है। एन अठे बादशाह विश्राम करने आवे और एकांत रे महीने आपरे कचेड़ी हूँ काम काज हूँ निवड़े जणा अठे विश्राम करे। और ढक है और नीचे है जिको धारा बेवे है पाणी री। अबे बाबो ले जान ढक आगो लियो न कियो जहांपनाह, इने आपरे कोई पिताजी खुदई? कियो हाँ। मारे पिताजी खुदई? कियो हाँ। आपरे दादाजी खुदई? कियो हाँ। परदादा? तो आ है जिकी प्रकृति हूँ आई, कुदरत हूँ आई, तो आ है खुदा री खुदाई। आ आपरे प्रकृति हूँ उत्पन्न हुई और इने जिको भगवान प्रकट करी, खुदा प्रकट करी, जणा आ है खुदा री खुदाई। तीजी बात बाने देखन बादशाह कियो, किकर भाई? और प्रश्न है जिको बाबो के जिकी सही है, फर्क है। कियो सा राई घटे न तिल बढ़े, फर्क है जिको की कोनी। एन देख लो, म्हां तो मानद किनु है जिको कह दियो, थाने फर्क लागे। जको बाबो की जकी बात सही है, राई घटे न तिल बढ़े, आ ईज खुदा री खुदाई है। कियो हुंकारो भर लो, निया थाणो बाप केला, म्हाणूं नी बतेजी तो थे बताओ कठे, तो आपां काई बतावां। एन हुंकारो भर लो। कियो वाह ठीक है सा, एकदम बात सही है। एन बाबो बताई है, इमें राई घटे न तिल बढ़े। तीसरो प्रश्न करियो बे के भाई आकाश में तारा कित्ता? बाबो आपरे बैल रे माथे, नारा बळद माथे हाथ फेरियो। एक धोळो बळद, एक काळो बळद। बाबो देखन बोलियो कि जहांपनाह, हजूर, मैं इतो अनुमान तो नी लगाऊं, पण म्हारे दो बळद है, बैल नारा, आणे ऊपरे जित्ती रूंवाळी बाळ है, जित्ता ही आकाश में तारा। आणा एक दो बाळ पड़े खिरे, एक दो तारो है जिको आकाश हूँ नीचो पड़े। ओ अनुमान है, अगर इमें फर्क है तो ए दो बैल रिया, एन चार आपरे आदमी रिया गिणनाळा, चारां ने अलग अलग बेवाण गिणाई दो। कियो रे बळदां रा, बैलां रा रुंवाळी, बाळ, केस क्यों गिणीजी? एन थारा बाप कोई मारणा हुया तो आ नी दांत है जिके ही तोड़ दे। जणा कियो हाल एक प्रश्न है, हुंकारो भर लो। कियो सा बाबो केवे, जकी बात रे मांयने राई घटे न तिल बढ़े, कोई बात रो फर्क नी है। कियो हाँ। तो धरती रो बीच आकाश में तारा इता हीज है? कियो हाँ। अनुमानित है जिको इता ही हुई, ज्यादा नी हुए। और बाबो अनुमान हूँ बतायो है, इमें राई घटे न तिल बढ़े। बाबो देखन कियो, आपने हमें ज्यादा है जिको राजघराणा में कचेड़ी में दुख कुण देवे? कियो सा और तो हगळा ही मिलनसार हीज है और सब माणो मान सम्मान घणो ही करे। ए बारूं आयान चार एड़ा एड़ा प्रश्न बूझे, अबे तो समाधान आप करियो, भळे आगे आवण आळी समय में भळे कोई कठिन जटिल प्रश्न करिया एन म्हार कने उत्तर नी मिलियो तो कांई करां? तो चौधरी साहब बैठ माथा रे हाथ देन आंख्यां ऊं पाणी काढण लागा। तो बादशाह अकबर देखन बोलियो, कियो रे बाबा, यूं कांई तीन प्रश्न रा उत्तर तो एकदम जोरदार दे दिया, चौथोड़ा रो उत्तर कोनी? कियो सा है, रोज मैं गिणतकार करूं, दिन रात गिणतकार करूं, एन एक बार मैं अधरात्रि है जावे जणा ज्ञान कर अन गिणती करूं। तो जित्ती बार मैं हजूर गिणती करूं, तो गिणती रे मांयने आदमी है जठे ही लुगाई है, लुगाई है जठे ही आदमी है। कोई राई घटे न तिल बढ़े, फर्क नी। पण गिणती करूं जित्ती बार थोड़ो फर्क आवे। और कठे ही आदमी जन्मे तो कठे ही खत्म हो जावे, कठे ही लुगाई जन्मे तो खत्म हो जावे। और सृष्टि रो है जिको काम प्रकृति रो चलतो रेवे। जन्म मरण विधि हाथ, रोकणो कोई रुके नी। पण म्हारी गिणती रे मांयने चार आदमी बतावे, और तो हगळा ही है जिको बराबर है। आदमी है जठे लुगाई है, लुगाई है जठे आदमी है। कियो तो चार बता कुण है? कियो ए चार आपरे प्रश्न करने आया है कचेड़ी में, ए चार बता। बादशाह अकबर कियो तो भाई बता कांई काम रा, पृथ्वी रो संतुलन बराबर रहणो। नौकरां ने कियो जेल में बंद करो और सही टाइम पुल देख बांध महल रे ऊपर तोप रे हामी ऊभा राख, गोळो दाग न उड़ाई दो, हुक्म निकळ। तो बाबो देखन कियो बीरबल किकर? कियो सा न्याल कर दिया, निया भळे है जिको कोई ए प्रश्न कठूं ही फिर फिरन लावता, एन मने कचेड़ी रे मांयने दुख देता, अटकावता, भळे म्हारी रोटियां छूटती, भोजन कम होतो, खुराक कम हेती, भळे अड़नूं अड़ने फिरनो पड़तो, पण आज आप पूरो म्हारे है जिको समाधान कर दियो, एड़ो न्याव करियो। ओ वीडियो जाति, पाति, धर्म, संप्रदाय, व्यक्ति विशेष ने ठेस पहुंचावणे वास्ते नी बणियो है। ओ एक मनोरंजन रे उद्देश्य हूँ बणायो गयो है। इमें जाति धर्म रो कोई वार्ता नी है। चैनल शिव महासागर ज्यादा हूँ ज्यादा शेयर करो, लाइक करो और सब्सक्राइब करो।